अप्रत्यक्ष दोनों रूप ले लाभ करत हे। प्रत्यक्ष यानी जोन हमर आँखी के सामने में दिखाई देथे लाभ, जैसे रुख डाही के, पेड़ पौधा के औषधि रूप में काम आथे, ओमन के पान पतई हर काम आथे, एकर अलावा ओमन के फल फूल हर काम आथे, इमारती लकड़ी के रूप में काम आथे, ऐसे बहुत रूप में काम आथे संगी, जोन हर हमला दिखाई देथे ओकर लाभ हर। अउ कुछ ऐसे लाभ होथे जोन हमला दिखाई नहीं दे लेकिन हमर लाभ करथे। संगी हो, पेड़ पौधा वातावरण ला का करथे? संतुलित करथे। वायु प्रदूषण हे, ध्वनि प्रदूषण हे, ये प्रदूषण ला नियंत्रित करथे। एकर अलावा संगी हो, जो वर्षा होथे, वर्षा कराए म भी पेड़ पौधा के योगदान रहिथे। संगे संग हमर माटी के कटाव ला भी रोक। अउ का का लाभ हे? लाभ बहुत सारा हे संगी हो। संतुलन के संगे संग एक सुरक्षित वातावरण बर, एक देश के संतुलन बर भूभाग म 33% वन ले आच्छादित होना चाहिए। 100% म 33% के जो वन एरिया हे, आच्छादित होना चाहिए। ऐसन विषय विशेषज्ञ मन के मानना हे, कहना हे, समिति के जो सिफारिश हे तेकर अनुसार वोला हमला हासिल करे बर। हमर छत्तीसगढ़ के बात तो कुछ खास हे, अच्छा हे प्रतिशत, लेकिन ये लगातार घटे झन। हमन जहाँ हमर बचपन म कठेर खात रहेन, संतालू खात रहेन, वो चीज हर, वो ठौर हर नंदा गे। आज वहाँ घर बन गे। जहाँ हमन खेलत रहेन कबड्डी, खो खो अउ कई प्रकार के फुटबॉल, वॉलीबॉल खेलत रहेन, वो ठौर हर आज नइ हे संगी हो। तो ऐसे काबर होत हे? जनसंख्या बाढ़त हे, प्रदूषण बाढ़त हे, ये सबो ला हमला देखत हुए संगी हो पर्यावरण के संरक्षण करना पड़ही अउ एक वृक्षारोपण करे के संकल्प लेना पड़ही। अउ वो संकल्प कब होही संगी हो? जब हमन हमर विशेष दिवस आही, परब आही, जनम होइस हे, जन्मदिन हे, या लइका शुरू स्कूल जात हे, स्कूल जब शुरू जात हे, शुरू दिन वो स्कूल के कदम रखत हे, वही दिन एक ठन प्रण करके आप मन वृक्षारोपण करव। बेटा कहा, ते जब स्कूल जाए के शुरू कर रहे, ते ये पौधा लगा रहे, तोर पढ़ाई अतका होगे, ये पौधा अतका बाढ़ गे। हो सकत हे ओकर से ओकर बेटा बेटी मन बर वो प्रेरणा स्रोत बन जाही। अउ हमर परंपरा म हमर पूर्वज ले देन के रूप में ये चले आही वृक्षारोपण के, तो हमन ऐसे संकल्प ली, प्रयास करी वृक्षारोपण के अउ पर्यावरण ला संतुलित राखी। अउ हमरो कार्यक्रम ला हमन संतुलित राखे बर गीत अउ संगीत के लेके आथन कार्यक्रम। चला संगी हो सुनी गुरतुरहा गीत ला। टूरा नइ जाने रे, नइ जाने। होली माया की। के मितान आरजे समीर रायगढ़िया। संगी हो, पर्यावरण, आसपास के आवरण, एला हमन कैसे राखबो संगी हो सुरक्षित, सुघर, एकर बर करना हे वृक्षारोपण के प्रण। अउ वृक्षारोपण करे के संगी हो करव तैयारी। जून के महीना चलत हे अउ जून के महीना म हमला संगी हो अवइया समय के, खरीफ समय के सुघर बेरा रथे, पानी हर गिरथे, पेड़ पौधा मरे नहीं, बढ़िया बढ़वार करथे। तो हमन का कर सकत हन? गड्ढा के खुदाई कर सकत हन। ओमा गोबर खातू हे, वर्मी कंपोस्ट हे, या बीज हे, या बीज के हमन रूट टॉप आथे, ओला अपना सकत हन, या नर्सरी डाल सकत हन। ऐसे बहुत सारा जिनिस कर सकत हन संगी हो। लोक रंग में हमन जानकारी दे रहे हन एकर पहली कुछ दिन बेल के बारे में, बेल के का महत्व हे, तो बेल के पौधा लगा सकत हन। मुनगा हे, औषधि के खान हे, एला लगा सकत हन। दरमी हे, हमला संगी हो जो सिकल सेल हे, एनीमिया हे, ग्रसित हे, वो मनखे मन बर बहुत ही कारगर फल हवे। ऐसे बहुत सारा फल हे संगी हो, एला पौधा हे, ओला आप मन रोपण कर सकत हा, बीज से कर सकत हा, या नर्सरी में आजकल कलम के हुए भी मिलथे। एकर अलावा आप मन अच्छा अच्छा वेराइटी के किस्म के आप मन चयन कर सकत हा। आजकल मार्केटिंग ऑनलाइन हो गए, तो आप मन ला ऑनलाइन भी मिल सकत हे पौधा। तो आप मन प्रयास करा कि का प्रजाति के चयन करिहा, फल वाला करिहा कि फूल वाला करिहा कि सजावटी वाला करिहा, ये जिनिस ला आप मन देखा अउ एकर अनुसार से वृक्षारोपण के काम ला शुरू करव। तो संगी हो, सुनिए एक ठन अउ गुरतुरहा गीत, फिर आबो अउ बताबो आप मन ला का का आप मन वृक्षारोपण कर सकत ह, कौन पौधा के चयन कर सकत ह, तेकर बारे में। मया के बदरा बरसे वो। नाचे रे नाचे मया मंजूरा नाचे गा। प्यासे तन मन तोर मया मा भींजे वो। पाके मया तोर होके मगन मन नाचे गा। प्यासे तन मन तोर मया मा भींजे वो। हर पाके मया तोर होके मगन मन नाचे गा। प्यासे तन मन तोर मया मा भींजे वो। पाके मया तोर होके मगन मन नाचे गा। संगी हो, गुरतुरहा गीत कैसे लागिस? गीत अउ संगीत जब हमर कार्यक्रम म होथे, हमर जिनगानी म होथे, तो ओकर आनंद के अनुभूति के वही मनखे हर बता सकथे संगी हो, जोन हर एला अनुभव करथे। हमर जिनगानी म गीत संगीत के बहुत ज्यादा महत्व हे। गीत अउ संगीत ले नींद आ जाथे, शांति मिलथे, सुकून मिलथे। तो संगी हो, लोक रंग रेडियो धुन के संग में आज हमन जानत हन पर्यावरण संरक्षण बर हमन का कर सकत हन, वृक्षारोपण में का चीज के ध्यान राख सकत हन, कैसे रखबो पर्यावरण ला संतुलित, तो रखना पड़ही हमला, वृक्षारोपण के प्रण ला करना पड़ही। एमा संगी हो, ईंधन के रूप में अगर हमन वृक्षारोपण करना चाहत हन, तो अर्जुन, बेल, कदम, लीम के हे, अउ आहार के रूप में अगर फल प्राप्त करे के उद्देश्य से अगर हमन वृक्षारोपण करना चाहत हन, तो आमा, औरा, संतालू अउ जाम हे, दरमी हे, नींबू हे, कटहल हे, नाशपाती हे, अंजीर हे, अउ का का हे संगी, जानत हव आप मन। तो आप मन भी एकर वृक्षारोपण के करव प्रण, लगाव वृक्षारोपण, करव पौधरोपण, अउ पशु मन ला खवाए बर भी आज पौधा लगा सकत हव संगी हो। अर्जुन, कदम, पीपर हे, बोरो हे, लीम हे, जाम के, ये मन के भी आप मन रोपण कर सकत हव। छेरी भेरी बकरी पाले ह या गाय गरू पाले ह, तो कुछ मन के जो कहना चाहिए संगी हो, पान रथे, पतई रथे, डगाल रथे, एला हमन खिलाथन, आहार के रूप में देथन। तो आप मन ये चीज ला कर सकत ह। तो संगी हो, ये चीज ला आप मन ध्यान रखा। एकर अलावा आप मन छइहा, गर्मी में शीतलता पाए बर अगर छइहा के रूप में पौधारोपण के करना चाहत ह, घर द्वार ला छइहा हो या जहां आप मन रहत हो वो आसपास ला छइहा रहे, अच्छा संतुलित वातावरण रहे, ऐसे सोचत हो तो आप मन ओमा लगा सकत हो का पौधा, लीम के लगा सकत ह, शीतलता प्रदान करथे संगी हो। पीपर हे, आमा हे, महुआ हे, आमली हे, ये मन के पौधा लगा सकत ह संगी हो। रोग बीमारी ले बचाव खातिर भी वृक्षारोपण के आप मन काम ल कर सकत ह। का पौधा एमा लगा संगी हो? एमा हर्रा हे, बहरा हे, आंवरा हे, पीपर हे, आमा हे, नींबू हे, आमली हे, बोरो हे, जाम हे, दरमी हे, बेल हे, ये मन संगी हो, ये मन ह औषधि वाला पौधा हवे। एकर आप मन रोपण करके अवइया दिन में सुघर फल प्राप्त कर सकत ह। अउ बेल के शरबत हे, आमा के शरबत बना सकत ह, नींबू के नींबू पानी के रूप में उपयोग होथे, हर्रा बहरा के तो जानत हव आंवरा के काम ला कतका गुणकारी हे। तो संगी हो, ये सब चीज के आप मन जतन करके बढ़िया से पौधा ला लगावा अउ अपन के जिनगानी ला खुशहाल बनावा अउ सुना गुरतुरहा गीत ला। दिल हा धड़काथे, नैना फड़काथे, मन हा बहकाथे, तन हा लहकाथे, जवा जवा छत्तीसगढ़ राजधानी। आगी लागे, हो आगी लागे रायपुर के गर्मी, हो आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी। हो आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी। दिल हा धड़काथे, नैना फड़काथे, मन हा बहकाथे, तन हा लहकाथे, जवा जवा छत्तीसगढ़ राजधानी। आगी लागे, हो आगी लागे रायपुर के गर्मी, हो आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी। हो आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ। तोर जवानी। गोल गोल गाल मा गोरी तोर डिम्पल हे, कोई कहे ऐश्वर्या, कोई कहे टिंकल हे। तोर रेंगे मा गोरी धरती ह हिलत हे, दुनिया भर के फैशन ह अंग मा खिलत हे। तोर देखे के रूप रवानी, कपड़ा पहिरे के मच्छरदानी, ओ माँ तोर जवानी। ओ आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी। कोन सांचा मा तोला गढ़इया गढ़े हे, अंग अंग हा तोर सोनहा जइसे लागत हे। रात रानी अउ चंपा चमेलिया, अंग अंग हा तोर फूल सही खिलत हे। बड़ा मीठ लागे गुरतुर बानी, बरसा दे मया के पानी, भीगे तोर जवानी। हो आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी। दिल हा धड़कत, नैना फड़कत, मन हा बहकत, तन हा लहकत, जवां जवां छत्तीसगढ़ राजधानी। आगी लागे, हो आगी लागे रायपुर के गर्मी, आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी। हो आगी लागे रायपुर के गर्मी, ओ माँ तोर जवानी, ओ माँ तोर जवानी, भाई तोर जवानी। लोक रंग रेडियो धुन के संग मैं हवं आप मन के मितान आरजे समीर रायगढ़िया। संगी हो, पर्यावरण ला सुघर रखे बर सजावटी फूल के भी आप मन चयन कर सकथा। सजावटी फूल म आप मन बढ़िया एकन के फूल लगा सकत हा, जेमा गुलमोहर हे, अशोका हे, ढाक हे, पीला सतरंगी रंग के शौकीन हा, तो ओमा भी कदम कचनार के लगा सकत हा। अउ सुंदरता बर भी आप मन अपन के हिसाब से पौधरोपण के तैयारी कर सकत हा। तो संगी हो, जैसे भी हो, आप मन ला पैसा कमाए के इच्छा हवे, तो साल, सागौन, शीशम लगा सकत हा। अउ सरकार भी प्रोत्साहन देथे, छत्तीसगढ़ सरकार भी प्रोत्साहन देथे, आप मन वृक्षारोपण करा, ओकर लाभ उठावा करके, ओमा भी बहुत एकन के प्रोत्साहन राशि भी मिलत हे। तो संगी हो, प्रयास करव, जो भी योजना हे, ओकर लाभ लेके पर्यावरण ला संतुलित राखे बर एक पौधरोपण जरूरी हे संगी हो। अगर हमर परिवार म पांच हन, तो पांच झन के का ही बर्थडे आही, वो मौका म अगर हमन वृक्षारोपण करे के अगर हमन प्रण करबो, तो कम से कम एक साल म पांच पौधा के रोपण कर सकत हन। तो पांच ऐसे हमन जतका साल जियत जाबो, तो ऐसे ओकर गुना करत जाबो, संगी हो, कतका ज्यादा हो जाही। आज हमन ला आमा हे, एमन ला बिसोना पड़त हे, खरीदना पड़त हे। हमर पुरखा म पहिली का स्थिति रहिस संगी हो, अतका ज्यादा आमा रहे कि ओकर हमन खोइला बना के रखन, ओला सुखा के रखन, नंदा गे। तो ये नंदाय ला हमला पुनः जीवित राखे बर संगी हो, वृक्षारोपण करे के प्रण करना पड़ही। अउ चला संगी हो, सुनी गुरतुरहा गीत ला। तरिया के पार मा, आमा के डार मा, आमा के डार मा, नहना रे बोल सुआ। ये दे बोल सुआ, वो दीदी, नहना रे बोल सुआ। ये दे स्टेशन के आज के कार्यक्रम म जानबो विश्व पर्यावरण दिवस के ऊपर हमर संगी संगवारी मन से जो गोठ बात होइस हे, हमन कैसे प्लास्टिक के दुरुपयोग ला रोक करके ओकर रिसाइकल कर सकत हन, कैसे प्लास्टिक प्रदूषण ले बांच सकत हन, संगे संग हमर आसपास म ऊर्जा के संरक्षण कैसे होही और जल के भी संरक्षण हमन कैसे कर सकत हन, ये सबो विषय म आधारित हमर भेंटवार्ता के क्रम हे, तेला अब चला एक एक करके सुनी। लोकरंग रेडियो धुन के संग मैं हवं आप मन के मितान आरजे समीर रायगढ़िया। सबो ला राम राम, झोंकव, जय जोहार। संगी हो, हमर कार्यक्रम के माध्यम ले हमन जन जागरूकता ले जुड़े विषय ला लेके आथन, अउ गीत संगीत भी आप मन ला सुनाथन। संगी हो, आज विश्व स्तर म विश्व के जो मनखे हे, समस्या ले गुजरत हे, समस्या ले निजात पाए बर प्रयास करत हे। दिन ब दिन हमन देखत हन, मौसम परिवर्तन होवत हे, जलवायु परिवर्तन होवत हे, समय में वर्षा नहीं होवत हे, अउ नदी नाला के पानी सुखावत हे, पानी बर हमन तरसत हन, पर्यावरण प्रदूषण होवत हे, शुद्ध हवा ले बर तरसत। तो ये सब समस्या ला ध्यान में राखत हुए हमर देश के प्रधानमंत्री डहर ले संयुक्त राष्ट्र के जो महासचिव रहिन हे, ये मन के संयुक्त प्रयास ले मिशन लाइफ अभियान चलाए जात हे। संगी हो, मिशन लाइफ अभियान के तहत जो है हमला बहुत सारा चीज के ध्यान रखना है, अपन के जीवन शैली में पर्यावरण ला हमन कैसे सहेज सकत हन, अपन जीवन में कैसे ओला उतार सकत हन, साझा कर सकत हन एक दूसर के संग में, और पर्यावरण ला अनुकूल बना सकत हन, ये बात ऊपर ध्यान दिया गिस हे। तो संगी हो, ऐसने ही क्रम में हमर चर्चा होवत हे हमर श्रोता संगवारी ले, जोन मन की रेडियो धुन के खास श्रोता हवे और ओमा अपन के विचार भी साझा करथे। तो सबले पहली हमर कार्यक्रम में रोशन देवांगन जी, आप मन के स्वागत हे। धन्यवाद समीर जी। हाँ, तो रोशन देवांगन जी, आप कैसे हवा? बस बढ़िया हन जी। हाँ, तो रोशन देवांगन जी, हमर विषय हवे कि पर्यावरण प्रदूषण ले हमन कैसे सुरक्षित रह सकत हन, यानी पर्यावरण ला सुघर राखे बर हमन का कर सकत हन, और पर्यावरण ले आप का समझथा, पर्यावरण का होइस? अब जैसे किसान मन, अब धान ला मिसे पहली, खेत में धान ला लुए, ओकर बाद लाने कोठार में, ओकर बाद धान ला मिस के ओला एक जगह बढ़िया इकट्ठा बना के राखे, जे धान ला पानी गिरे, अच्छा। बरसात में, अच्छा। धान ला हमारा सब्जी निकले पैरा फुटू। हाँ। अब वो नंदा गे सफा। हाँ। अब किसान मन तो धान ला खेते में मिस देथे। अउ उहें आगी जला देथे। अच्छा, तो ऐसे, अच्छा। किसान मन नहीं करना चाहिए उसना। अच्छा। एक ठे खेत में जलाथे आगी ले तो पूरा फैल जाथे। तो सबो खेत में लग जाथे आगी, तो ओमा प्रदूषण बाढ़थे। अच्छा, अच्छा। तो मोर विचार से किसान मन ला ऐसा नहीं करना चाहिए। अब नहीं जलाना है घर में, तो खेत में छोड़ देना चाहिए ओला, ताकि पशु मन जाके ओला खा सके। अच्छा, अच्छा। हाँ। तो आप मन बता दे, किसान के दृष्टिकोण से किसान भाई पर्यावरण संरक्षण बर का प्रयास कर सकत हे कि किसान भाई अगर पर्यावरण संरक्षण करना चाही तो पैरा जो है झन जलाए, अपशिष्ट प्रबंधन ला अपनाए कहत हे। एकर अलावा आपसे हमन जानना चाहबो कि घरेलू स्तर में भी हमन का अपन से जीवन शैली में का बदलाव कर सकत हन, का चीज ला अपना सकत हन, जेकर से हमर पर्यावरण संतुलित हो सकत हे या प्रदूषण कम हो सकत हे? अब घर में तो आजकल तो गैस के जमाना है समीर जी, तो लकड़ी कम जलाना चाहिए खाना बनाए बर। गैस के उपयोग करना चाहिए ज्यादा। अच्छा, अच्छा। हाँ। एकर संग अउ जल हे, प्लास्टिक हे, ये मन के यूज के बारे में, ये मन के उपयोग के बारे में आप मन के का विचार हे? अब देखा, प्लास्टिक ला लानथन, बाजार ला सामान वामान खरीद के लानथन, तो आथे प्लास्टिक लिफाफा, झिल्ली कथन ओला। तो ओला इकट्ठा करके राखा बढ़िया से बाल्टी में। अच्छा। ओकर बाद तो नगर पंचायत हे, नगर पालिका से मत हमन ला उपलब्ध है भाई कि बिहना कन जे स्वीपर मन आथे, घर घर में बुलथे, तो ओला इकट्ठा करके राखा, अउ ओला ओमा डाल दो ओमन के गाड़ी में। अच्छा। ओला जला, आगी मत जलावा ओला। अच्छा, अच्छा। ताकि वो मन ओला ले जाके कंपोस्ट वम्पोस्ट काय काय ओकरो खाद बनथे आजकल। अच्छा, अच्छा। ओला अपन मन लेगे जी, जलाए मत। वो में प्रदूषण ह बाढ़थे। अच्छा, अच्छा। अब अजीब अजीब ढंग के ओमन ला खुशबू निकलथे पटेल जी, जेमा हमन के सांस असन ते में जाथे तो फिर ई खुशबू में खराब लागथे। खुशबू, दुर्गंध कहा, बदबू आथे, हाँ, है ना? बदबू आथे, हाँ, हाँ। हाँ, जोन कार्बन उत्सर्जन होथे, जोन कार्बन मोनोऑक्साइड के उत्सर्जन होथे, जोन के हमर बर, स्वयं बर हमला ऐसन लागथे कि हमन वहाँ से दूर जाबो करके, है ना? हाँ। तो अगर ऐसे हमन बृहद स्तर में अगर ऐसे इकट्ठा करके ओला जलाबो, तो हमर आसपास के वातावरण भी प्रदूषित होही और स्वयं के बर भी हानिकारक है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो उतना गलती नहीं करना चाहिए हमन ला। अउ आजकल तो पेड़ ल तो धड़ाधड़ काट देथे। तो वैसा नहीं करना चाहिए। अउ पेड़ लगाना चाहिए, हर आदमी ल पेड़ लगाना चाहिए। अच्छा। जैसे आज मैं है ना, यानी कि 28-30 साल पहले एक ठो बरगद के पेड़ लगाए समीर जी। अच्छा, अच्छा, बहुत सुंदर। अउ बहुत बड़े वह पौधा हो गए हे। अच्छा। नरवा के तीर में लगाए हन। हाँ, हाँ। त हमर पुरखा मन के कहना रथे कि तैं पेड़ लगाए हस कोनो करा, त ओकरो बिहा करे बर लागथे। अच्छा, अच्छा। त हमन लड़का के शादी करेन ना, त ओहू म गे रहेन, तेल हरदी व चघाएन, बढ़िया पूजा पाठ करेन। अच्छा, अच्छा। त अपन जसना रिहिसे नियम ओला कर दे हन, अउ बहुत बड़े ह बरगद के पेड़ हो गए हे। अच्छा, यानी कि हमर जो पौराणिक धारणा हे, हमर दाई ददा मन कहे पेड़ लगाना चाहिए, ओकर सहेजना चाहिए, यानी एक प्रकार से बिहा करना कहे के मतलब ओकर देख रेख करना, प्रबंधन करना, ओला अपन बच्चा समझ के ओकर मतलब करना चाहिए, ओकर संरक्षण करना, ये मेन उद्देश्य हावे हमर बुजुर्ग मन के, पूर्वज मन के कहना। हाँ, हाँ। तो आप मन बढ़िया, आप शीतलता प्रदान करे वाला पेड़ लगाए बरगद, अउ प्रयास करना चाहिए हमला, पीपल हे, जाम हे, अउ कई प्रकार के ऐसे पेड़ हमला लगाना चाहिए। हमर कार्यक्रम में भी आज हमन ये विषय में फोर के बतायन कि किसान भाई ला हो या आम संगी संगवारी ला हो, जो भी पेड़ लगाना चाहत हे, ओकर लक्ष्य निर्धारित कर ले, का बर चाहिए ओला, फूल बर चाहिए कि फल बर चाहिए कि इमारती लकड़ी बर चाहिए। हमला ऐसे टारगेट करके भी चलना है, काहे जीविका के भी आज की स्थिति में देखना जरूरी है, काहे कि हमन सिर्फ पेड़ लगा के ही आमदनी प्राप्त नहीं कर सकत हन, हमला आमदनी भी प्राप्त करना है और संग में पर्यावरण भी संतुलित रखना है। वृक्षारोपण के काम ला करत हा, ये बता कि जैसे पानी है और विद्युत है, ऊर्जा संरक्षण और पानी बचत बर आप का प्रयास करथा, कैसे स्थिति हावे आप मन? अब पानी बचाए बर तो अब नहाए के समय जैसे नल खोल देथन और नहा रथन, पानी भागत रथे। तो वैसे नहीं करना चाहिए, एक ठो बाल्टी में झोंक लो पानी ले बढ़िया। अउ मग्गा रखा संग में, अउ जतका ही इस्तेमाल करिए ओतका कन करा ओला, बहावा मत पानी ले ज्यादा। अच्छा, अच्छा। एक हो गए, दूसरा हो गए कपड़ा धोए के बेरा, जतका कपड़ा सकेल लो, जतका हवे ततका ला। बोले एक दिन कांच डारा, बार बार मत कांचा ओला। अच्छा, अच्छा। तो वो मोर विचार से पानी के बचत होही। अब कतको भाई मन का करथे ते, अब गाड़ी वाड़ी चार पहिया वाहन धोवत रथे अउ चालू कर देथे नल ला। अउ ओती पानी भागत हे। अउ ओती रेता अउ फेंका। अउ ओती ले गाड़ी ले धोवत हे, जतका बेर 2 घंटा ले गाड़ी धोई, 2 घंटा ले चलत रही। हाँ, पानी ह। हाँ। तो जतका तुहा धोना है, ओतके बेर चालू करा ओला, सब कुछ साफ सफाई करके। अच्छा, हाँ, तो बाकी टाइम बंद रखा ओला, हाँ। ताकि पानी बांच सके। अब बिजली ले कहिए तो बिजली ले कतको मन दिन भर बारत हे। तो वो ले तो कम बारा भाई। अच्छा, तो ये अच्छा। जतका बेर जरूरत है, ओतके बेर बारा। हाँ, हाँ। कल बाकी टाइम बंद कर देवा। हाँ, हाँ। तो बहुत सुघर आप मन अपन के विचार ला साझा करा रोशन देवांगन जी। तो रोशन देवांगन जी, आप मन पर्यावरण संरक्षण के ऊपर अपन के विचार ला साझा करा, बहुत ही सुघर लागिस। हमन जानना चाहबो कि हमर कार्यक्रम म अतका बढ़िया सुघर जानकारी देवत संग म हमर श्रोता संगवारी मन ला का गीत सुनाना चाहिए? हाँ, नितिन दुबे के आवाज में सुना दहा। अच्छा। का रूप निखारे तैं चंदैनी। अच्छा, अच्छा, चला आप मन ला एक गीत ला सुनाबो। अउ हमर रेडियो धुन के आप मन नियमित श्रोता हा, हमर कार्यक्रम कैसे लागथे? बढ़िया लागथे समीर जी, तो सुनथन सब कार्यक्रम ला। अच्छा, अच्छा, अच्छा लागथे। हाँ, हाँ। हाँ, तो चला आप मन के पसंद के गीत सुनाथन आप मन ला। हाँ, धन्यवाद, जय जोहार, राम राम। राम राम संगवारी। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत रे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत रे, चंदा सही जगमगावत रे। जोन गली निकले रात रानी, कीर्ति केवड़ा सही महमहावत रे, मोंगरा सही महमहावत रे। प्रेम नगर के राजकुमारी, तोर होठ पूजा के थारी, प्रेम नगर के राजकुमारी, के सुर दिलकश अदा मा, हाय रे पतरेंगी। रेशमी रेशमी चूम लेतेंव तोर बदन गुलाबी। मोर मया के तहीं खजाना, दिल मा लिखे तोरे अफसाना। मोर मया के तहीं खजाना, दिल मा लिखे तोरे अफसाना। कस्तूरी बदन बहकावत हे रे, बहकावत हे। मन ला मोहि डरे मन मस्ताना, मोला बही मरन मन हा लागत हे रे, बही मरन मन हा लागत हे। लाखों हजारों मा नइ हे कोनो तोर जइसे दीवाना। कंठी मा जादू तोर कांसी के सरगम मा मोला मस्ताना। लाखों हजारों मा नइ हे कोनो तोर जइसे दीवाना। कंठी मा जादू तोर कांसी के सरगम मा मोला मस्ताना। बन जा मोर मयारू जोड़ी, बांधी ले मया के डोरी। बन जा मोर मयारू जोड़ी, बांधी ले मया के डोरी। मोर मन के कोयली गीत गावत हे रे, गीत गावत हे। का तैं रूप निखारे चंदेनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे रे। मन ला मोहि डरे मन मस्ताना, मोला बही मरन मन हा लागत हे रे, बही मरन मन हा लागत हे रे। लोक रंग रेडियो धुन के संग खास कार्यक्रम में मैं हवं आरजे समीर रायगढ़िया। संगी हो, हमर प्रयास रथे ई क्रम म जानकार मन से या समसामयिक विषय ल लेके जो विशेषज्ञ रथे, ते मन से आम जनता ले, श्रोता साथी मन ले भेंट करथन अउ ओमन के विचार ला रेडियो धुन के माध्यम से, 89.6 के माध्यम से साझा करथन। तो संगी हो, यही प्रयास म हमर बीच म पहुना हावे, ओमन से भेंट करबो। तो मैं भेंट करत हंव, हमर बीच पहुना हावे श्रीमती नाजनीन निराला जी। नाजनीन निराला जी, आपका हमारे कार्यक्रम में स्वागत है, अभिनंदन है। बहुत बहुत धन्यवाद, आपने मुझे रेडियो धुन में बुलाया और यहाँ पे प्रतिवर्ष 5 जून को पर्यावरण दिवस के उपलक्ष्य में मेरा स्वागत किया, इसलिए आप लोग सभी श्रोताओं, संगी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो नाजनीन निराला जी, आप ये बताएंगी कि अभी क्या करती हैं? अभी तो फिलहाल मैं एफपीओ में, जो भी हमारे पुसौर ब्लॉक है, रायगढ़ ब्लॉक है, उनके यहाँ जितने भी किसान के लिए काम करते हैं, किसानों के हित के लिए काम किया जा रहा है। हाँ, अच्छा, किसानों के हित में आप काम कर रहे हैं। जी। तो किसान खेती किसानी करता है और अलग अलग वर्ग अलग अलग अपनी सेवा देता है समाज में, देश में। लेकिन कहीं ना कहीं हम देखते हैं कि हमारा पर्यावरण भी प्रदूषित हो रहा है, पर्यावरण का हाल बिगड़ रहा है और वैश्विक स्तर पर आज लोगों को जन जागरूकता फैलाने की आवश्यकता है। तो ऐसे में आप क्या कहना चाहेंगे, पर्यावरण संरक्षण क्यों जरूरी है? पर्यावरण संरक्षण इसलिए ही जरूरी है क्योंकि हमारे आसपास जितने भी कचरे और जितने कूड़े करकट जो कि लोगों के द्वारा यूज के बाद में फेंक दिया जाता है, जैसे प्लास्टिक की बोतलें हैं, जी, जी। पानी का उपयोग करने के बाद उसको इधर उधर फेंक दिया जाता है, या कैरी बैग के रूप में प्लास्टिक का अभी भी प्रतिबंध होने के बाद भी यहाँ छत्तीसगढ़ में उपयोग में लाया जा रहा है। जी। तो उसको एक जगह एकत्रित करके अपन रिसाइकलिंग करके कुछ वस्तुएं या सामग्री अपने उपयोग में ला सकते हैं, ना कि इधर उधर उसको फेंका जा सके। जी, जी। तो आपका कहना है कि हम उसका रीयूज करें। जी। है ना, रिसाइकल करें। रिसाइकलिंग करके रीयूज करें उनको। तो ऐसे में जैसे और कुछ चीजें होती है जिसको हम अगर ध्यान में रखें, या हम कई स्थान पर जाते हैं, भ्रमण करते हैं, तो हम देखते हैं कि वहाँ का जो नियम है और वहाँ का जो बदलाव है, वो हमारे लिए भी अनुकूल हो सकता है। तो ऐसे में हम दूसरे को देख के भी हम स्वयं में भी उसको आत्मसात कर सकते हैं। तो ऐसा क्या आप अनुभव करते हैं कि हम इसको देख के देखें तो हम ये कर सकते हैं? मैं अभी फिलहाल 1 तारीख को वापस आई हूँ। 7 दिन के लिए मैं ट्रिप में गई थी रामेश्वरम। वहाँ मैंने एक चीज ऑब्जर्व की है कि वहाँ के जितने भी लोग हैं, जितने भी दुकानें हैं, प्लास्टिक का यूज बिल्कुल भी नहीं होता है। जी। जितने भी वहाँ दुकान में मैंने सामान खरीदे या खाया या कोई भी रेस्टोरेंट में मैं बैठी, तो वहाँ पैकेजिंग जितने रहते हैं, वो तो आजकल वो केले के पत्ते को यूज करते हैं उन लोग, और केले के पत्ते के बाद में जो अपन खाना खाते हैं, उसके बाद में प्लास्टिक की बोतलें होती है, तो वो यूज नहीं होता है। कैरी बैग के जगह अपन वहाँ पे देखे हैं तो जो कागज के पैकिंग होते हैं, वो सारी चीजें वहाँ यूज होता है, जो कि छत्तीसगढ़ में, रायगढ़ में अभी तक ये सब चीजों की कमी है। और बाहरी से मैं यही ऑब्जर्व करके आई हूँ, और मैं यहाँ लोगों को यही बताना चाहूंगी कि आगे जितने भी यहाँ पे अभी कैरी बुक बैग है और जितने भी बोतलें हैं, उनको एकत्रित कर करके उनका रिसाइकलिंग करके अपन यूज में लाएं। अच्छा, अच्छा, यानी आपका कहना है कि हम स्वयं अगर उस चीज को करेंगे तो दूसरा देख के भी उसको दूसरा देख के भी उसको अपना उपयोग में लाएंगे। ला सकता है। अच्छा, तो पर्यावरण संरक्षण पर हम जानना चाहेंगे क्यों जरूरी है, आज इसको मनाने की आवश्यकता क्यों पड़ रही है? आप क्या संदेश देना चाहेंगे किसानों को? आप किसान वर्ग से जुड़े हैं, तो किसान कहाँ पर चूक करते हैं और उनके लिए क्या मार्गदर्शन हो सकता है या क्या गाइडलाइंस आप देते हैं उनको? मैं यही कहना चाहूंगी हमारे जम्मो किसान मन ला भी और रायगढ़ के जतकी भी संगी संगवारी मन है, वो मन ला भी ये सूचना और ये विषय के बारे में जानकारी देना चाहिए कि जतकी भी प्लास्टिक हमन यूज करे के बाद में फेंकथन, त ओकर ले अच्छा है कि हमन अपन घर से कैरी बैग हमन खुद के लेके जान और ओमे सामान खुद हमन लेन। कोई भी प्लास्टिक अगर हमन ला देत भी है, तो ओला नहीं लेके अपन घर के एक ठी थैला लेके जान और सामान ला खरीद के ओमे रख के लानन। अच्छा। दूसरा ये है कि हमन जो दूध है और जो भी अपन पेय पदार्थ लेथन, ओमे स्टेनलेस स्टील के भी बॉटल यूज करे जा सकत है। हाँ, हाँ। तो ओला यूज कर सकत हन। अच्छा, तो ये चीज ला अपना सकत हन। जी, साथ ही साथ किसान भाई मन ला मैं ये बताना चाहत हूँ कि जतकी भी हमन खेती बाड़ी करथन, खाद के यूज करथन, पेस्टिसाइड के यूज करथन, त ओमे भी कम से कम जतकी भी जमीन के उपयोगिता ला ओह खराब कर जाथे, अंधाधुंध खाद ला छीटे जाथे किसान मन के द्वारा। तो ओला अपन मिट्टी के जांच के करवाए के बाद में जो भी आप लोग खाद यूज करते हैं, उसके अलावा अपने जीवन में खाद के लिए जैविक खाद के तरफ जाएं। जैविक खाद में जितने भी अपने कचरा जो भी आप लोग यूज करते हैं, उसको अपघटित करके खाद के रूप में उपयोग में लाएं। अच्छा, तो बहुत सुंदर और अच्छा जानकारी आपने दी कि किस तरह से हम प्लास्टिक का यूज हम कम कर सकते हैं, और हम आगामी दिनों में हम देखना चाहेंगे और सरकार भी, हर किसी का प्रयास है कि प्लास्टिक का यूज को कम करें, क्योंकि ये अपघटित भी नहीं होता है, साथ में जलने पर प्रदूषित भी करता है। प्रदूषित होता है और उसमें एक विषैली गैस भी निकलती है। हाँ, जो हमारे सेहत के लिए भी हानिकारक है। तो नाजनीन निराला जी, आप गीत भी सुनना चाहते हैं? जी, बिल्कुल। कौन सा गीत आपको सुना दें? मैं तो अरपा पैरी के धार ही सुनूंगी। अच्छा, छत्तीसगढ़ का राजगीत पसंद है। बिल्कुल। तो चलिए, आपकी पसंद पर सुनाते हैं और श्रोताओं को भी सुनाते हैं प्यारा सा गीत। तोर पैया, महूँ। हूँ आरजे समीर रायगढ़िया। संगी हो, विश्व पर्यावरण दिवस हावे आज, अउ ये दिवस ला मनाए के मकसद तो आप मन जानत हवा, अउ नहीं जानत हव तो हमन बता देथन कि जल, जंगल, जमीन ला बचाना हे, अउ अपन के आसपास के जो प्रदूषण हमन करत हन, वो प्रदूषण ला झन करी, ये हर हमर मेन मकसद हावे। तो संगी हो, ऐसे ही क्रम में हमन युवा पीढ़ी से हमन का अपेक्षा रख सकत हन, युवा पीढ़ी कैसे प्रकार ले अपन के आसपास की ऊर्जा ला संरक्षण कर सकत हे, एकर बारे में जानबो। हमर बीच में उपस्थित है ज्योति जाटवार जी। हमर कार्यक्रम में आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद सर। ज्योति जी, हमन जानत हन कि हमर देह ला ताकत बर, ऊर्जा बर कार्बोहाइड्रेट के जरूरत पड़थे, खाना पीना भी दुरुस्त करना पड़थे, ठीकना करना पड़थे। अउ हमर जिनगानी में भी हमन देखथन कि ऊर्जा हर अतका जरूरी है, देह बर भी अउ बाहर बर भी। 1 मिनट भी लाइट गोल हो जाथे तो हाहाकार मच जाथे। पानी बर तरसथन, पंखा बर तरसथन अउ कई प्रकार के जिनिस बर तरसथन। तो ऐसने में ऊर्जा के संरक्षण के ऊपर आप मन के का विचार है? मैं ये कहना चाहूँ कि जैसे हमन के सौर ऊर्जा से हमन ऊर्जा ला बचा सकत हन, जैसे हमन के सूर्य के किरण से हमन ला जो भी ऊर्जा मिलथे दिन भर के, ओला हमन संरक्षण करके ओकर हमन यूज कर सकत हन। अच्छा, आप मन के कहना है सोलर पैनल लगावा कहा? हाँ, सोलर पैनल हमन लगा सकत हन, जेकर से हमन ला बहुत अच्छा लाभ हो जाए, ऊर्जा के बचत होही। बहुत अच्छा ऊर्जा के बचत होही। हाँ, हाँ। जैसे हमन प्रेशर कुकर के यूज कर सकत हन खाना बनाए में। हमन ओकर से जल्दी खाना बना सकत हन। अच्छा। हमन ला, जैसे हमन सोलर पैनल लगाबो तो हमन के बिजली ह बची, हमन के पंखा के खर्चा ह बची, है ना? और साथ ही हमन जैसे लाइट कट जाथे हमन के कभी कभी, अच्छा। हमन ला ओ दिन एहसास होथे कि हमन के घर में बिजली के बहुत अधिक महत्व है हमर जिंदगी में। तो ओ टाइम हमन ऊर्जा जो हमन बचाए रहबो ना, ओ ऊर्जा ला हमन रीयूज करके हमन के जिंदगी कैसे चला सकत हन बिना लाइट के भी। अच्छा। सोलर पैनल के माध्यम से हमन ला पता चल सकत है। एकर अलावा भी हमन ऊर्जा के बचत के अउ कुछ उपाय अपना सकत हन? बिल्कुल अपना सकत हन। अच्छा। सौर ऊर्जा हमन लगाथन, है ना? सोलर पैनल तो है ही, साथ ही प्रेशर कुकर जैसे सामान आजकल हमर जिंदगी में आत हे, देखे के लिए मिलत हे। और बहुत सारे ऐसे चीज के निर्माण होइस हे, जेहा ऊर्जा ला बचत के रूप में हमन तक पहुंचत हे। सोलर पैनल के अलावा हमन ये कर सकत हन, जैसे हमन ला कहीं जाना रथे बाहर, त हमन साइकिल के यूज कर सकत हन। बिना मतलब के बिजली हमन घर में नहीं चला के, ओला बंद करके हमन बिजली के संरक्षण कर सकत हन। जैसे कुछ बाहर से हमन सामान लेथन, तो ओह IS mark हे कि नहीं, वो देख सकत हन, है ना? साथ ही हमन ऐसे ऐसे चीज ला ले सकत हन, जो हमन के बिजली ला पूर्ण रूप से बचत करे। अच्छा, तो ये चीज ला अपना के हमन पर्यावरण म सुधार भी कर सकत हन का? काबर कि हमर जो प्राकृतिक संसाधन है वो सीमित, और सीमित संसाधन में हमन ला असीमित उपयोग करना है, है ना? तो ऐसे स्थिति में आप मन के कहना है कि ऊर्जा संरक्षण आज के आवश्यकता है। बहुत बहुत आवश्यकता। तो अउ का कहना चाहिए आज के हमर ये जो विशेष दिवस चलत हे और हमर रेडियो धूम के कार्यक्रम में आप मन पहुंचे हैं, तो आप मन के का विचार है? आप मन ला मैं एक ठो कविता सुनाना चाहा, जेकर माध्यम से पर्यावरण के पूर्ण रूप से आप मन ला महत्व पता चली, अच्छा, है ना? अच्छा। तो कविता ये है कि वृक्षों से हमारी सांस है, व्यर्थ ही कलयुग को प्रौद्योगिकी पर विश्वास है। प्रत्येक पौधों से मिलती है जिंदगी, प्रत्येक पौधों से मिलती है जिंदगी, पर्यावरण है तो जीवन की आस है। बहुत सुंदर आप मन सुघर बात ल कहे। पर्यावरण ही हमर आवरण है, आसपास के आवरण पर्यावरण, जोन में हमन जीथन, और यही हर अगर नष्ट हो जाही तो हमन रहबो कहाँ, हमर सांस कहाँ जाही, है ना? तो बहुत सुघर आप मन के विचार रहिसे ऊर्जा संरक्षण के ऊपर, आप मन सुघर जानकारी देवे, एकर बर आप मन ला धन्यवाद। धन्यवाद। तो संगी हो, लोक रंग के कार्यक्रम कैसे लागिस? बढ़िया गुरतुरहा गीत के संग जानकारी के संगम के प्रयास हमर रेडियो धूम के हावे। अउ ई प्रयास म संगी हो, हमन प्रयास करत हन कि अच्छा से अच्छा, सुघर से सुघर गीत अउ जानकारी आप मन तक साझा करी, पहुंचाई। अउ देवा विदा, बेरा पहावत हे जाए के, आप मन के मितान आरजे समीर रायगढ़िया ला राम राम, जय जोहार। Most entertaining radio station. 89.6. Radio, radio, Dhoom, Dhoom, Dhoom.